नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मारण मंत्र बतात हंव, जेन भाई ल प्रयोग करना है, मैं बतांव तैसे करबे। सबसे पहले तैं जाबे तीन ठा गांव, तीन गांव जाबे, तीनों गांव से अतना अतना कन थोड़ा थोड़ा माटी लानना है। वो तीनों ठा माटी के बनाबे पुतला, पुतला बना के जे कबर स्थान में मतलब ऊपर से वो कपड़ा ले, कपड़ा मतलब वो जिठाथे, वो कपड़ा चुरा के लानना है। वो पुतला में ऐसे लपेट दे, पुतला में लपेटे के बाद सामने रख, सामने में रख के पुतला में नाम लिख, नाम लिखे के बाद अउ तीन ठा सूजी रखबे, तीन ठा सूजी में 21-21 बार मंत्र पढ़ना है। 21-21 मंत्र पढ़ के वो पुतला ल गोब, पुतला ल गोबे के बाद एक ठा नींबू काट, काट के पुतला में निचोड़ दे। निचोड़े के बाद दू ठा मुर्गा लगही, एक ठा जाही मारे बर अउ एक ठा आही शांत करे बर। तब पुतला में मतलब 21 बार पढ़ के, मंत्र पढ़ के गोब, गोबे के बाद मुर्गा ला पुतला में काट, पूरा खून में नहवा दे पुतला ला। ये सीधा जाही मारे बर। अब ओती लौट के आही मार के, तब फिर वो लाल के मुर्गा है, तेला शांत करे बर दे, फिर पुतला में काट दे, वो शांत हो जाही। अब एकर मंत्र ल बतावत हंव। अब मंत्र ल सुन। संखली भखली थोथली भाग रे संखली भखली, पहुंचे गुरु गोरखनाथ, बिखे दसना बिखो नन जेन दे बिखने पे आए, माता परबो पार बरी दुश्मन ले जा मरघट घात, सैया के कुकुरा ला पूजबन देवन दिन होता उनते जा मोर माने मोर कुकुरा महात पर्वते मोर माँ सभी कभी चटपट मर जा। दोस्तों, यही मंत्र है, ये तुरंत ही मरही। जय माँ काली।